जोहार साथियों, मोर नाम डॉक्टर अमित कुमार साहू। मैं आजसू से जिला उपाध्यक्ष और मोर पढ़ाई लिखाई सारा कुछ रांची से ही होलक। मैं चंदवे गांव निवासी जे कि कांके प्रखंड में आवेला। आज मैं राउरे मनकर बीच में उपस्थित हुए हूँ एक जरूरी ऐलान, एक जरूरी घोषणा करे के वास्ते। मैं एक रणनीति तैयार करत हूँ, मैं एक आंदोलन तैयार करत हूँ। मैं चाहत हूँ कि एक आंदोलन में गांव-गांव जाए के और गांव में लोगों के बताओ कि भाई राउर मनकर अधिकार, राउर मनकर हक ई 25 साल में राउरे मन कहाँ ही, एक बार ये आकलन के राउरे मन के करे कर जरूरत है। मैं देखत हूँ कि आज से 25 साल हो गए हमरे कर झारखंड अलग। ई 25 साल में हर सरकार आले गेले, कोई साल भर रहले, कोई 6 महीना रहले, कोई 2 महीना रहले और हमरे मन बस यह देखत ही कि वादा हमरे मन के जे भी सरकार आलक सिर्फ वादा करलक। और जे अवस्था में हमरे मन 25 साल में ही हमरे कर पड़ोसी राज्य के देखू, छत्तीसगढ़ के देखू, उड़ीसा के देखू, ये सब राज्य कहाँ से कहाँ चल गए, लेकिन झारखंड एखनो ओहे सब मुद्दा, जे मुद्दा से कोई फर्क नहीं पड़ेला। ना विकास कर मुद्दा उकर में शामिल है, ना उकर में हमरे कर रोजगार रोजी रोजगार कर मुद्दा शामिल है। और एखन कर भी जो सरकार बन है ये भी 5 साल से अब 6 साल हो जाते सिर्फ वादा करलक है और एगो मैया योजना कर नाम से 2500 रुपया कर झुंझुना धरा दिलक। तो मैं चाहत हूँ कि क्यों ना एक प्रोग्राम करल जाए और प्रोग्राम कर, क्योंकि हमरे मन एक शिक्षित वर्ग से आविला तो उकर नेतृत्वकर्ता बनते हुए हमरे मन ये ऐलान करत ही, मैं ऐलान करत ही बात के कि आज कर बाद मैं हर सप्ताह में 10 दिन में 15 दिन में जब भी मौका मिली एक रिकॉर्डिंग मैं डालबू और मैं कोशिश करबू कि झारखंड में जमीनी तौर पे गांव स्तर पे जे मन हमरे कर दादा भाई मन बहन मन भाई मन झेलत हैं उके रावरे मन कर बीच में रखूँ। अपने मन कर अधिकार, अपने मन कर हक का का लागे और कौन कौन हक और अधिकार से रावरे मन के वंचित रखल जाते, ये सब बात के रावरे मन कर बीच में डिस्कस करूँ। इकर में मैं बहुत सारा बुद्धिजीवी वर्ग से, बहुत सारा सामाजिक वर्ग से, बहुत सारा राजनीतिक वर्ग से आदमी मन के बुलाबू। मैं कोशिश करबू कि जितना से ज़्यादा चर्चा हुई। अब चर्चा करे कर जिम्मेदारी हमरे मन कर है और हमरे मन कोशिश करब कि इस चर्चा में कुछ निकली, सिर्फ चर्चा ना हुई। ये चर्चा बन के सिर्फ झारखंड में चर्चा हो लगा आज तक। कोई कहत है कि हमरे एक सोना झारखंड बनाए दे, कोई कहत है कि हमरे रूपा झारखंड बनाए दे। सोना रूपा झारखंड नहीं बनी सब में। एगो बात कहल जाएला कि 25 साल एक छुआ पैदा होवेला तो 25 साल उकर लिए उकर जवानी उकर कहल जाए तो उकर नौकरी चाकरी का दिन आ गया 25 साल में। लेकिन हमरे कर जो झारखंड है इके ना तो नौकरी चाकरी मिले, इके नौकरी चाकरी छोड़ू, ये अपन पैर में तक में खड़ा नहीं होला। एखनो हमरे गांव गांव घुरीला तो देखीला कि हमरे कर माए बहन मन ओहे जाम चुआ से जाके गगरी में पानी भर के आवे ना। सोचू ये कितना गंभीर बात लागे कि पिए कर खातिर हर घर जल मिशन बहुत सारा मिशन आलक, लेकिन का हमन घर में नल भी पहुँचलक। छोटा सा एक उदाहरण मैं देवत हूँ, ऐसे ऐसे बहुत उदाहरण है। शौचालय है, इंदिरा आवास है, अबुआ आवास है, प्रधानमंत्री आवास योजना है, ऐसा बहुत तरह कर योजना जे हमरे कर पंचायत स्तर पे ग्रामीण स्तर पे एक एक व्यक्ति के मिले के चाहिए। हमरे मन के जानकारी नखे कि कौन आदमी हमरे कर पड़ोसी में है और योजना कर लाभ लेवत है। हमरे की भी नखे पता कि पंचायत से कौन सा योजना आवत है और डहर तक और डहर से घर तक, घर से घर कर चूल्हा तक जाते कि नहीं जाते। तो हमरे मन के ई बात के अब सोचे के समय है, अब सोचे के समय आए गलक है और हमरे मन इस आजसू कर नेतृत्व में ई मुद्दा के हमर सरकार के जगाए कर काम करब और ई मुद्दा के सरकार कर बीच में और सरकारी बाबू मन कर बीच में राखे कर काम करब। हमरे मन कोशिश करब कि जितना भी चीज हमरे कर एक तरह से कहूँ कि हमरे रिसर्च करब और रिसर्च में एक एक घर जाके सर्वे करब और सर्वे में हमरे मन के जितना भी मुद्दा निकली हमरे मन कर बीच में आवी, चाहे वो कोई योजना रहे, चाहे वो कोई विकास कर कार्य रहे, चाहे वो सरकार से कुछ करवाए कर प्लानिंग रहे, वो सारा चीज के हमरे मन डिस्कस करब। तो राउरे मन से बस हम इतने चाहिए, हमरे मन के थोड़ा सा सपोर्ट करूँ, हाथ जोड़ के विनती आहे, एक युवा होने के नाते मैं विनती करत हूँ रउरे मन से कि देश के, झारखंड के बचाओ। झारखंड बहुत बुरा स्थिति में आवाला है। झारखंड के सिर्फ ये मत सोचू कि पहाड़ है यहाँ, जंगल है यहाँ, खनिज है यहाँ, कोयला है, का नखे यहाँ, संसाधन से परिपूर्ण है झारखंड। लेकिन झारखंड के जे चीज मिलना चाहिए, झारखंड का अस्तित्व के जे चीज अस्तित्व में होना चाहिए आज के डेट में, वो अस्तित्व हमरे कर नखे। तो ये अस्तित्व के बचाए कर लड़ाई आजसू पार्टी शुरू करे जात है, मैं शुरू करे जात हूँ। मैं वादा करत हूँ कि जे आंदोलन हमरे मन करब, ये आंदोलन के पूरा तरीके, जोरदार तरीके से हमरे मन के आगे लेके नेतृत्व करब। और हमरे मन इहो उद्घोषणा करत ही कि इकर में जे भी पार्टी शामिल हुए चाहे, कोई दिक्कत नहीं, आओ मिल के झारखंड के एक सोना झारखंड, एक नवा झारखंड बना। और इस झारखंड में कोई भी ऐसा घर छूटे नहीं चाहिए जे घर में सरकारी योजना कर लाभ नहीं मिलत है, जे घर में हाथ पैर जेकर नखे चलत, जे विकलांग है, मतलब तमाम ऐसा चीज, चाहे ओके घर चाहिए, चाहे ओके नल चाहिए, चाहे ओके बाथरूम चाहिए, चाहे ओके रोजगार चाहिए, चाहे ओके ऐसा, माने हमरे मन चाहत ही गांव के ऐसा जागरूक करे कि वो जाए के पंचायत भवन में जाए और मुखिया के सामने बैठे तो मुखिया कांपे, ना कि ग्रामीण वासी कांपे। अखन का हुआ थे, मुखिया से दो शब्द राउरे के अगर बात करे का है तो राउरे नहीं बोले पा, क्योंकि मुखिया कह देवेला कि हमार जगह फुर्सत नखे। लेकिन वह मुखिया 5 साल बाद छुछुआ चलेला वोट ले। तो हमरे मन के वह दिन याद दिलाए का है, हमरे मन के कोशिश करे का है कि जिस तरह से हर 5 साल में रौरे मन आविला, तोहरे मन आवाला हमारे घर में वोट मांगे, उसी तरह से 5 साल लगातार तोहरे मन के हमरे मन जवाब लेवे कर और जवाब देवे कर काम करे। सवाल पूछे कर अधिकार है, उठू, जागू, सवाल करू। और इस सवाल जब तक नहीं करब, हमरे मन के कोई देवे वाला न है कोई चीज। हमरे मन मर लड़ जाब, मर जाब, हमरे मन यह जाति में, हमें हिंदू मुस्लिम में यह सब मुद्दा हमें उलझ के रह जाब, कुछ फर्क नहीं पड़ी। अब झारखंड के युवा के भी ये बात सोचे के पड़ी। मोर आह्वान है, मोर अपने मन से रिक्वेस्ट भी है, दिल से रिक्वेस्ट है कि आओ नया झारखंड बना कर ये मुहिम में हमार संग देव, हमार साथ देव। और मैं वादा करत हूँ कि ई जे आंदोलन चली, इस आंदोलन के तब तक नहीं रुके देव जब तक हमरे मन उस मंजिल तक नहीं पहुँच जाब जे मंजिल के सोच के इस चीज के हमें शुरुआत करे जाती। धन्यवाद। जोहार झारखंड, जय झारखंड, जय हिंद।